समझा है? के समझा कि आप कौन हो? आत्मा हो ना। ये म्हारे बारे में बताई जाए हैं सारी बात। इब तक तो आप ये परमत, पर चिंतन, पर दर्शन करदे आए थे। आज के करवाया जाओगा आप ते? स्वयं का दर्शन। किसी हो आत्मा? बिंदु रूप बताई है ना। अर शरीर ते अलग है, शरीर ने चलाण आली है। शरीर के बता दी? गाड़ी, है ना। तो भगवान ने बताई है आत्मा का रूप किसा है? बिंदु रूप है। फिर आपां नू नी बेरा था, अक उरा कर्म कर रहे हैं आपां, कित तै आए थे, कित जाणा है, है ना। इसमें हमारा असली घर बताया जाओगा। देखूं तो ये समझ में कोनी आवत, कदे देख्या कोनी होगा ये चित्र, है ना। इसमें म्हारे बारे में सारी बात है, ये समझांगे। देखो, तो परमात्मा ने बताई है आत्मा का रूप बिंदु। इब सारी माता कह दे हैं कि ना घर तेरा ना घर मेरा, यो दो दिन का चिड़िया रैण बसेरा। कमा है ना, आए थे अर जाणा है, है ना। फिर नू नी बेरा कित तै आए थे, कित जाणा है। ये सारी बात परमात्मा बतावै है के ने। भगवान है ना जो आत्मा का पिता, वो आ गया इब, और वो बतावै है म्हारे बारे में। तो ये बताई है कि आत्मा का असली घर। देखो, आपां इब कड़े बैठे हां? उरे बैठे हां। आप कित बैठी हो? उरे बैठे हो नीचे। तो देखो, इसमें आत्माएं सारी खेल कर रही हैं, शरीर लेकर ने, यो हड्डी मांस का पुतळा लेकर ने कर्म कर रही हैं। इसे ने बोले कर्म क्षेत्र। कर्म कर रही है तो कर्म क्षेत्र है, सारा खेल इसे पे चाल रहा है। आपां सारा खेल इसे पे कर रही है बैठ के ने। तो भगवान ने बताई है, उस कुरुक्षेत्र की बात नहीं थी, घोड़े गाड़ी बैल आले दे उड़े देखण जावे दूर। भगवान ने कही है, असली कर्म क्षेत्र यो है, जड़े आत्माएं का खेल चाल रहा है यू, और हड्डी मांस के पुतले लेके कर्म कर रही है, खेल खेल रही है। तो देखो, उरे ये दिखाया है आकाश, ये चांद सितारे भी दिखाए हैं, सूरज दिखाया है, यो दिखाया है। तो आपां इसके नीचे बैठे हैं ना उरे, इसने बोले हैं साकार मनुष्य सृष्टि लोक, जिसमें आत्माएं यो साकार, यो दिखण लाग रहा, यो शरीर लेकर ने यो पांच तत्व ते बण रहा है, प्रकृति ते, हवा ते, पाणी ते, अग्नि ते, धरती ते और आसमान ते। यो शरीर लेके सारा खेल अपना उरे चाल रहा है। देखो, उरे खेल खेलदे खेलदे आपां ने घणा ही टेम हो गया इब। और खेल खेलदे खेलदे दुखी हो गए, बिरान हो गए, हैं। और फिर आपां उसने असली बाप ने पुकारण लागे, आत्मा उसने याद करण लागी। फिर वो भगवान आवे है। देखो, ना तो भीतर में भगवान, क्योंकि हमें ना तो फिर नू कोनी कहां तू भीतर आले बाहर आ जा, दुखी हुआ जब, है ना, ना रूंग रूंग में भगवान। भगवान ने बताए, मेरा भी घर है, और जो मेरा घर है ना, वो थारा घर है। असली घर जो बाप का घर है ना, वो हम सब, जो म्हारा घर है। तो भगवान ने बता दी अक भाई, यो असली घर है ऊपर। देखो, उरे के कर रही हाँ, आत्माएं खेल कर रही हैं, सारा पार्ट उरे चाल रहा है। यो खेल कहो, ड्रामा कहो, नाटक कहो, इसका टेम था। टेम माने अवधि। समय तो हर चीज का ही आवे है, समय तो हर चीज का आवे है ना, मौसम भी परिवर्तन होवे है, है ना। फसल भी देखो, शुरू में एक बो दी, फिर दूसरी तैयार होगी, फिर दोबारा फिर उसे का नंबर आ गया। तो भगवान ने बताई है, या सृष्टि इब पुराणी होगी, पतित होगी, और इसका इब टेम आ लिया, और टेम आ लिया तो मैं भी थामने लेण खातर आ गया। ढूंढ्या हूँ थमने, बुलाया हूँ मैं, नुए नहीं आया। भगवान नुए नहीं आया है, म्हारे बुलावे पे आया है। वो हमने कड़े कड़े ढूंढ्या है, हमने उसकी धोक भी मारी है, हैं, पूजा भी करी है, व्रत भी करे हैं, जप भी करे हैं, तीर्थ भी करे हैं, सब कुछ करिया, फिर भी हमने तो नहीं पाया। हम नहीं ढूंढ पाए उसने, ढूंढण की कोशिश करी, ढूंढ्या खूब है, पर वो खुद ही आया, म्हारी पुकार पे आया। तो भगवान देख, असली घर म्हारा यो दिखाया है ऊपर लाल लाल, ठीक है। जड़े ही बताई थी बहन जी ने कि माथे में टिक्का लगावां हां, किसा लगावां हां, लाल रंग का टिक्का लगावां हां, लगावां हां ने। तो लाल रंग था म्हारे घर की निशानी, है ना। इब उस घर की निशानी ने भूल गए और अपने आप ने भूल गए और बाप ने भूल गए। इब तो जिसे रंगीन कपड़े पहरां हां ने, उसे रंगीन बिंदु लगा लेवां हां, लगावां हां ने। और बिंदु तो सबकी निशानी थी, छोटे बालकां की भी थी, बूढ़ा की भी थी, बड़्या की भी थी, सबकी थी ना। तो यो याद थी बिंदु की, भाई अपने आप ने याद राखो, मैं आत्मा बिंदु रूप उरे बैठी हूँ, उसने भूल गए। तो भगवान ने बता दी है, यो लाल रंग का है, यो अपना खुद का घर है, बाप का घर है। ये सब बिंदु बिंदु बैठी हम सब आत्माएं हाँ। अर यो मोटा बिंदु दिखा रख्या, यो म्हारा बाप है। देखो, आत्मा का रूप बताया था ना, छोटा सूक्ष्म बिंदु रूप, सारा खेल उसे का ए है, उसने हम देख नहीं सकते। भगवान ने देखण की चाबी दी है के ने, दिव्य बुद्धि की। तो हम उरे बैठे बैठे हम भगवान अपना घर ने भी देख सका हाँ। इस घर के भी नाम बता दिए भगवान ने, शांति धाम है, परम धाम है, मुक्ति धाम है, और यो स्वीट साइलेंस होम, घणे नाम बता दिए भगवान ने। तो उरे बैठे ध्यान लगावांगे, अपने घर ने याद करांगे, और बाप ने घर याद करांगे, तो शांति धाम है यो, परमात्मा के है उरे बैठा शांति का सागर। और वो आके ने उसके तो उस बुद्धि का तो जुड़ना है, मन बुद्धि ते तो जुड़ना है। जब मन ने उसने लगावांगे, परमात्मा में लगावांगे, तो देख, जुड़ना किस चीज का गैल होया करे? अपने मन बुद्धि ते जुड़ना होया करे। जिसका गैल जुड़ांगे, वे संस्कार अपने, वे आदत, वे उसकी बात अपने में आंदी जाऊंगी। इब अच्छा गैल संग करांगे तो अच्छी बात आऊंगी दिमाग में, अच्छी सीखांगे, वो बताओगा कुछ भी। तो बुरा गैल रवांगे तो बुरी संगत को पकड़ांगे। तो परमात्मा ने बताई है सत्य का संग तो यो है, इसते बुद्धि ते जुड़ना भगवान ते। और जब फिर हमें बुद्धि ते जुड़ांगे तो यो शांति का सागर बैठा है। जब म्हारे घर में सुख शांति होगी, ना न्यू आशीर्वाद मांगण ते किसे ते कोनी होंदी सुख शांति। देखो, भगवान के बारे में कहा गया है कि घर में सारी चीजा की मौज हो, ठाठ हो, के कवांगे भगवान की दिया सुख शांति घणाए है म्हारे। भगवान का दिया कवां है ने, किसे बंदे का तो दिया कोनी कंदे ने। तो वो भगवान ही भी टाइम पावे है, सुख भी देवे है, शांति भी देवे है, घरां में आनंद भी देवे है, प्रेम भी देवे है, आपस में रल मिल के रहना सिखावे है। तो भगवान की बातां पे चालांगे, तो उस भगवान की बातां पे चालांगे तो म्हारे पे कोई पाप कर्म कोनी होगा, बुरे कर्म नहीं होंगे। जब आप मन मत पे चाला है ना, मन तो उलझा पड़ा है उरे, जो भी करांगे वो सुलटा कोनी बनेगा, उल्टा काम बनेगा, तो वो पाप कर्म बन जाएगा। देखो, जन्म लेते लेते आत्मा के ऊपर पाप कर्मों का बोझा बहुत हो गया है। आत्मा काली होगी, मैली होगी, और आत्मा के जर लग गया। बताई थी ना सफेद चावल की निशानी, प्योर I थी इस घर में तै, भगवान का घर में तै प्योर I थी आत्मा, और प्योरिटी खत्म होगी, ये विकारी होगी, दुखी हो गए, है ना, मैले हो गए, बुद्धि उलझी पड़ी है। तो भगवान आके ने सुलझावे है हमने, और फिर सही सही रास्ता बतावे है, उस ते चालांगे तो म्हारे घर में सुख शांति सारी चीज मौज होवेगी। ठीक है, उरे तो वो उरा आ गया, इब हमने पढ़ा पढ़ा के ने और बढ़िया बना के ने नू कवे है, अक भाई बहुत खेल लिए, इब दुखी हो लिए, आपस में पिटण छतण लागे हैं, और इब थामे चालो अपने घर ने, इब टेम हो गया घर ने जाण का, है ना। इब उरे खेल कर रहे थे आपा, अब रोल मिल रहा था, उस बिना तो इब नाम लेवा थे, नाम बिना तो पिछाण भी कोनी, है ना। इब असल वा तो उरे की पिछाण थी अपनी शरीरा की, तो भगवान ने असली के बताई आत्मा, तो वा असली आत्मा है ना, वा इब देखो खेल कल करके छकली, छकली, ऊपर आला इब नीचे आ गया। अरे एक और के कहा कर दे, भूल थी, बोला भीतर में भगवान है। इब आपस में देखो एक दूसरे का चक्कू मारे हैं, मारे हैं, तो भीतर बैठा भगवान के करे है? इसका मतलब तो वो चक्कू मारया जिसने, और जो मर गया वो मर गया, फिर तो इसका मतलब भगवान भी मर गया, है ना। एक दूसरे के गोली मारे हैं इबे, तो भगवान भीतर बैठा के करे है? या भी हमारी एक अज्ञानता थी, अंधश्रद्धा थी। तो परमात्मा भीतर में नहीं है, कण कण में नहीं है, और रूंग रूंग में नहीं है, पत्थर ठीकर में नहीं है, वो उसका भी अपना घर है, और वो घर में ते नीचे आ जा है। और जब हमने या आके नहीं सारी बात बतावे है, और फिर नु कवे है, फिर इब ये शरीर रूपी वस्त्रा ने भूल के जुकर आत्मा ने भूल रहे हो, हैं, और इब जुकर नु शरीर ने भूल जाओ और बाप ने याद करो, अपने घर ने याद करो। देखो, सारा खेल उरे कर रहे थे आपे, उरे तो एक के बार आए थे नीचे उतर के ने, दोबारा इस घर का रास्ता भूल गए, भूल गए आपा, अपने आप ने भूल गए और इस घर का बाप ने भूल गए और अपने घर ने भूल गए। तो वो इब याद दुआवे है, अक उरे बैठे थो और इब अपने घर ने याद करो। ठीक है, काम करदे करदे बाप ने याद करो, अपने आप ने याद करो, और फिर उरे यो नाटक इब खत्म हो लेगा। या नाटक साला खेल चल रहा था ना, रोल मिल रहा था, किसी ने माँ का, किसी ने दादी का, किसी ने बुआ का, किसी ने क्या का रोल मिल रहा है। जो करीब नाटक कर रहे हैं रोल, किसे तो बता दी तू तो बोला, वो बन जा, रावण बन जा, अर तू बन जा बोल्या राम बन जा, तू लक्ष्मण बन जा। स्टेज पर रोल करे उनका, हाँ, नाम, रियल नाम तो अलग हो गए, और जो रोल का नाम दिया है वो अलग हो गया। तो नाटक खत्म होंदे तो पर्दे के पीछे जाओगे तो नाटक आले कपड़े भी उतार देंगे और असलियत में जो थे वे लिकड़ आओगे। तो अपना भी यो एक रोल मिलके ना नाटक खेल खेल रहे हाँ। अर इब यो नाटक खत्म होने वाला है और अपने वे नाटक आले वस्त्र उतारने हैं और भगवान ने याद करना है। और वो आ गया। फिर उरे देखो, वो याद दुआई है, उरे ते शरीर छोड़े है आत्मा, उरे जन्म लिए जा है, उरे मरे जा है। ठीक है, इब उरे आप एक घर में हो, उरे ते शरीर छोड़ जाओगे तो आड़ उरे आपकी एक फोटो टंग जेगी, पिछाण हो जेगी, भाई या थी इस घर में। बाहर का कोई आओगा, या मेरी दादी थी, यो मेरा दादा था, वह एक पिछाण है ना। तो फिर आगे दूसरा गर्भ ले लोगे, दूसरे नए माँ बाप बन जाओगे, दूसरे दादा दादी तैयार पाओगे, है ना। तो भगवान ने बता दी है, उरे जामे जाओ हो और उरे मरे जाओ हो। इब जितने दिन खेल खेल्या है नाटक में, और उरे तो फेर इब जाण का टेम आ गया, मैं लेण आ गया। उरे से यो बिचला लोक बताया जो, यो सूक्ष्म लोक है। जड़े देख नु कहा करे धोल कपड़िया सा देख्या, लाइट का शरीर जो बोले हैं, मैंने तो एक धोल कपड़िया सा देख्या। उरे तो देखो आपे बोला भी हाँ, चाला भी हाँ, कर्म भी करा हाँ। उरे या तो आवाज की दुनिया होगी और या होगी बिना आवाज की दुनिया। जिस तरह इब टीवी चला दिया, टीवी चला दिया तो उसमें है ना आवाज बंद कर दी। वे बोल नू तो दिखेंगे भाई हाथ हूथ चाल इनके, ये बात करे हैं, पर उनकी बात कोनी सुना अपन है, बात समझ में ना आवे, है ना। वह सूक्ष्म दुनिया होगी, इशारा तो बात करें इसमें, दे उरे इशारा तो बात करेंगे, लाइट के शरीर हैं। इसने बोले धर्मराजपुरी। धर्मराज उरे लेखा जोखा कोन लेंदा, लेखा जोखा तो अपना सारा उरे हो ले है। जो पाप कर्म कर रखे हैं ना, उनकी सजा तो उरे भोगा हाँ पे। देखो इब सजाया का के मिल रहा है दुनिया में, कितनी दुखी हो रहे हैं, है ना। देखो कितनी कितनी बीमारी पड़ी है, लकवा वाले पड़े हैं, कोमा वाले पड़े हैं, अस्पताल में जाके देखो कैंसर के रोगी पड़े हैं, बुरा हाल हो रहा है, है ना। टीबी के मरीज पड़े हैं, ना उनका जीना ना उनका मरना। पुकारे हैं के कहेंगे, इसता अच्छा तो ठाए लो, कहेंगे ना भगवान ने, इसता अच्छा तो ठाए ले। जब वो बेड पे पड़े हैं, कैंसर के मरीज, टीबी के मरीज, जब वे नू याद कोन करदे भीतर में भगवान है, मैं क्यों दुखी हो रहा हूँ ना, या भी वो आके भगवान बतावे ये सारी बात। तो देखो, तो परमात्मा ने बता दी, यो इब अपने, यो उरे इशारा की दुनिया है, इशारा तो बात हुए हैं। बताई थी ना इब, अक भाई आवाज तो बंद कर दे, वे ना मटक दे, नाच दे दिखे जाएंगे, हाथ पैर चाल दे दिखे जाएंगे। तो उरे तो शरीर छोड़ के उरे एक बार जाकर नर उल्टी उरे पैदा हो जावे है। अरे वो 5000 साल का नाटक था, इसका टेम हो लिया, इब खत्म हो लिया, इब अपने घर ने लेण जा आ रहा है, बाप आ रहा है भगवान। खेल दे, खेल दे, सांझ होगी इब, सांझ होगी ना। इब बढ़िया दुनिया, इब भगवान नु कहे, इब दुखी भी हो लिए, खेल भी लिए, रो भी लिए, और इब मैं आ गया तो इब अपने घर लेके जाऊंगा। चालना सब ने है, उरे कोई ना रंदा, भगवान लेना रहा है, तो सब ने लेके जागा, गल्ला लेके जागा। फिर नुए ना लेके जावे, उरे चढ़न ने नुए कोन जावा। जो उरे पाप कर्म करे थे ने, यो पाप कर्मा का बोझा उरे आके तो चढ़ाया था, और उरे आके तारना है, उरे रह के तारना है। तो भगवान ने बता दिया तरीका, अक तो मेरी याद ते तारो, मैं आ गया, ये बताण लाग रहा अच्छी अच्छी बात, ना तो फिर बिरान माटी होके उतरेगा। रो रो के, तड़फ तड़फ के, हाहाकार मचा के तारोगे। तारना सब ने है। प्योर होके आए थे ऊपर तर, प्योर होके जाना है। पाप कर्म की आत्मा कोनी जा सके ऊपर, है ना। देखो तड़फना इब किसी हो रही है। कौन से डंडे हैं धर्मराज के, जिसके बालक जवान मर जा हैं, वो दुखे है, रोए तड़फे हैं, है ना। और जिसके रिश्ते कितने खराब हो रहे हैं, कोई आपस में बोलदा नहीं, वे रोए हैं, दुखी हो रहे हैं, उनका के जीवन है। तो भगवान ने बता दी, ये सारी सजाएं हैं, ये धर्मराज के डंडे उरे हैं। कोई अपंग चाल रहा है, रेड़ी में चाल रहा है, हैं? और कोई लंगड़ा है, कोई आँखा तक काणा है, कोई गूंगा है, कोई बहरा है, कोई पागल है। ये सजा सारी आत्माएं उरे भोगे हैं। और फिर आप इब सुन, भगवान ने बता दी, मेरी सुन लो। फिर इसका आसान तरीका भी है तारण का। आसान कौन सा? याद ते। परमात्मा ने एक के दो तरीके बता दिए, एक तो योग बल से और एक भोग बल से तारोगे ना तो भोग ना ही। योग बल आसान लाग्या का आपने ही भोग बल आसान लागेगा? परमात्मा ने, योग माना याद, परमात्मा ने याद करके तारोगे ना, तो याद करके तारोगे तो उसकी 1 घंटा सुननी पड़ेगी। सारा टेम नहीं लगवांदा वो भगवान। नु कहे 24 घंटे, 23 घंटे धरती उथल लियो चाहे कितना ए कमा लियो, सो भी लोगे, खा भी लोगे, पी भी लोगे, खेत का भी कर लोगे, डांगरा का भी कर लोगे, बस एक एक घंटा दोफारी में जो काम करके ठाली, दो चार माता खड़ी रहे है ना, बारणिया में खड़ी रहे, कुर्सी घाले बैठी रहे, गर्मियां में पेड़ां तले बैठी रहे हैं, वो टेम खराब ना करो, वो सफल कर लो, उस तै थारा भाग बनेगा, उस तै थारे पाप कर्म कटेंगे, हैं, और उस तै थारा घर में सुख शांति आवेगी। सारे तो आसान तरीके बता दिए भगवान ने, कोई मुश्किल कोनी। ना तो ये भाई टांग पे टांग चढ़ानी सिखांदा, वो योग कोनी। ना तो बूढ़ी माता खाट में पड़ी पड़ी कुकर योगासन करेंगी, अर ना फिर वो भगवान किते नु कहे गोडे तुड़ा के तो छक लिए तामे, जंगला में जा लिए, पहाड़ा पे जा लिए, मने ढूंढण खातर धोक मारण चले गए। इब खाटू श्याम पैदल जावा हाँ, प्रयागराज में लाबड़दा पड़ रहा था। उड़े थोड़े पाप कर्म कटे थे आत्मा के, उड़े तो दूना और चढ़ा के आए हाँ, पैरां तले कुचले हो रहे, उड़े तो चढ़या है ना पाप कर्म। उड़े शरीर धुए है, गंगा में जावांगे तो शरीर धुएगा, और आत्मा के मैल, जो पाप कर्म का बोझ आत्मा के ऊपर है, वो नहीं धुएगा। वो तो एक भगवान का नाम है पाप कटेश्वर, उसकी याद ते उतरेंगे। ठीक है, और उरे ते फिर अपन प्योर और पवित्र बना के इस शांति धाम में लेके जागा। ठीक है, और उरे बैठे बैठे उसने याद करांगे तो भी अपना घर शांति धाम में बन जागा। ये तरीके, ये बात सारी नई, ये परमात्मा बतावे है और कोई मनुष्य देहधारी बता नहीं सकता। ठीक है, आई समझ में? ओम शांति।